गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। शरदिन्दु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरास पीठी निलये सरस्वती नमोस्तुते। ओम नमो सेवा भाया, वंदन तोन कराछा आदि माया। भवसागरेम डुबरी हमारी नैया, परली पार लगाद जगद्गुरु सेवा भाया। सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। माँ तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सब संतन की जय। सामळो प्यारे भाईओ, सज्जनो हो, साथीओ, सेनच कल्पना छ, आजोर एक कार्यक्रम ओन निमित्त छ आणि वो निमित्त असो स्वर्गवासी हमार मामाश्री उत्तम दाजीबा पवार इंदुरे उत्तर कार्यार निमित्त आपण जमे व्हेचा आणि वो कार्य घडान लायवाळ ओंदुर सुपुत्र श्री राजू उत्तम पवार, श्री ब्रह्मदेव उत्तम पवार, सज्जनो, दी बेटा, दी बेटी, नात्यापोत असो काही मोठो परिवार छ। बापू सेन छोडन चलेगो ओर ज्योती अनंतेम विलीन वेगी छ। करताणी आपण सारीवेन आपण जमे व्हेचा। विशेष प्रकारे हमार सुद्धा भजनी मंडळ जमो व्हेचा, हमार भजनी मंडळे तर्फेती ओ जायवे बापून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताणी कार्यक्रमेन सुरुवात करेछ। उत्कृष्ट कार्यक्रम चालू। हमार सुरुवातीन हमार साहेब बोले, काई नाम उंदुरो? अविनाश। हा, अविनाश महाराज। कारण गरज छ तरुणेर। अभी जुने भजना कतराक दन बोलायला छ। कारण काही काही वात आपणी जे जतन वच तो भजने माईतीच वच, तो नवीन नवीन गरज छ, नवीन नवीन भजन्या वेर, उत्कृष्ट बोले। वरी नंतर हमारो भ्या अंकुश महाराज लिंबाळेकर इंदूर सुद्धा आछो कार्यक्रम हो। मन सुद्धा थोडसो टाइम मळोच। सेवा भायान विनंती करताणी, पवित्र परमात्मान विनंती करताणी चालू कार्यक्रमे सुरुवात करा, सुरुवात। करे। भोळे बाला घेरी आली सणाला पुकार, भोळे बाला घेरी आली सणाला पुकार, रुढी रुढी आजो वेला वाघे पासावार। आहा। रुढी रुढी आजो वेला वाघे पासावार। ए भोळे बाला घेरी आली सणाला पुकार, भोळे बाला घेरी आली सणाला पुकार, रुढी रुढी आजो आली वाघे पासावार। ए रुढी रुढी आजो वाघे पासावार। ए भोळे बाला घेरी आली सणाला पुकार, भोळे बाला घेरी आली सणाला पुकार। ए रुढी रुढी आजो आली वाघे पासावार। भोळे बाला घेरी आली सणाला पुकार, भोळे बाला घेरी आली सणाला पुकार, रुढी रुढी आजो आली वाघे पासावार। ए रुढी रुढी आजो वाघे पासावार। ए काम करो दयाळी रमरेस भागा, मारे भगतीन लगावा केरे डागा। तारे सारू याडी बतोले मेलो जोगा, भावा भगतीरो लागे दमन रंगा। तारे जीवे पर, तारे जीवड़ा प याडी छ मारो भार। ए रुढी रुढी आजो आली वाघे पासावार। ए भोळे बाला केरी आली सणाला पुकार, भोळे बाला केरी आली सणाला पुकार। ए रुढी रुढी आजो आली वाघे पासावार। ए रुढी रुढी आजो वाघे पासावार। काम करो दयाळी रमरेस भागा, मारे भगतीला लगावा केरे डागा। ए होय। तारे सारू याडी ले मेलो जोगा, भावा भगतीरो लागे दमन रंगा। वा भाई, वा भाई। तारे जीवे प, तारे जीवे प याडी मारो आधार। ए रुढी रुढी आजो आली वाघे पासावार। भोळे बाला केरी आली सणाला पुकार। काम करो दयारी रमरेच भाग, मारे भगतीला लगावा केरे डाग। वा। ए या, हा, भारे लोक सतारेच वेगळो। हा, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, भारे लोक सतायत आपण देखल्या, पण माहीर लोक आपण इथे आवरच। हा, हा। हा? आणि माही माहीन लोक फोडेवाळ घणे छ। मतदान माहीन फुटच का भारे? माहीन। फुपा, किमेन फुटच? मतदान माहीन फुटच, भारेन फुटेनी। राते माहीच। हा, राते माहीन फुटच। हा, बर। करताणी अंत करडे काम करो दयाडी भाग रमरेच। हमार भक्तीन डाग लगावा केरेच। वा, वा। तारे सारू याडी हम जोग ले मेलेच, तार भक्तीरो रंग लागे द। कारण तारे जे हमारो सारी आधार सारी। आधार। भोळे बाला केरी माता सुणाला पुकार। भोळे बाला केरी माता सुणाला पुकार। ए रुडी रुडी आधार वागे बसा। ए भोळे बाला केरी याडी सुणाला पुकार। भोळे बाला केरी याडी सुणाला पुकार। रुडी रुडी आधार वागे बसा। ए रुडी रुडी आजो वागे बसवा। दीन दुखियारी याडी तुझी आधार। तारे हाते मा ढाल तलवार। ए माझे हुये तरी त्याला पग हेट मार। आछे आछेरो किदी चकनाचूर। सतबुद्धीन मारे, ए सतबुद्धीन मारे देदा विचार। ए रुडी रुडी आजो याडी वागे बसवा। ए भोळे बाला केरी याडी सुणाला पुकार। भोळे बाला केरी याडी सुणाला पुकार। रुडी रुडी आजो याडी वागे बसवा। ए रुडी रुडी आजो वागे बसवा। शुंभ निशुंभ दैत्यान मारी। मधु कैटभेन तू सवारी। ए शिवदास यान भोळा माराचा तुकारी। मानू पदरा याडी झोळी भरा मारी। ए भाव भगतीरो मन, ए भाव भगतीरो मन लागे दादा। ए रुडी रुडी आजो याडी वागे बसवा। ए भोळे बाला केरी याडी सुणाला पुकार। भोळे बाला केरी याडी सुणाला पुकार। रुडी रुडी आजो याडी वागे बसवा। ए रुडी रुडी आजो वागे बसवा। आहा! ए माता, अनेक अनेक शुंभ निशुंभ दैत्यान तू मारी छे। हा, मधु कैटभ दैत्यान तू मारी छे। या हमार माही तो दैत्या मारनाक। करन तोन प्रार्थना छ। कारण माहीर दैत्या खूप सतारे छ। माहीर दैत्या खूप सतारे छ, करन या तोन प्रार्थना छ। कारण वरो संहार तूच करेवाळ छी। करताणी मातान विनंती किदे, दी शब्देम गणरायान विनंती करा आणि चालू कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। करे। बेला पूजा मार मंगल पूजा हो, करून नमन गणराजा। वा भाई, वा भाई। बेला पूजा मार मंगल पूजा हो, करून नमन गणराजा। बेला पूजा मार मंगल पूजा हो, करून नमन गणराजा। ए करून नमन गणपतीना। ए बुद्धी दाता रे होई देवेनाथ। तना पूजा मार मना पूजा हो। करून नमन गणराजा। बेला पूजा मार मंगल पूजा हो। करून नमन गणराजा। ए करून नमन गुरुदेवनाथ। ताळी। सज्जन हो, साथी हो, बापू चलेगो आज 12 दन वेगे, सवार 13वो दन वेगो, कारण 13, 13, 13, कारण सवार दोपेरती बापूर वाटचाल ओर सुरुवात वेवाळ छ। 12 महिना ताणू चालन हूँ, होटो 12 महिनान कच ओन लावच। ऊ तो आंगेर वात वेगी, पण अब आपणेन काई करेच, अब एर सरूच की पुत्र ऋणे माहिती, जीवितो वाक्यकरणात मृतो भूरिभोजनात, गयायां पिंडदानस्य तिथी, पुत्रस्य पुत्रता पूनां नरक त्रायतीति पुत्र। हा, करताणी बेट बेटारो कर्तव्य वो खूब कीदे हमार महाराज मंडळी वी केलाग, कारण हमार भाऊ राजू उत्तम पवार आणि ब्रह्मा उत्तम पवार। सज्जनो, प्रयत्न खूब करच मनक्या, प्रयत्न खूब करच, पण आपणे हातेम काई छ, आपणे हातेम काई छेई। आपण फक्त कर्म करेवाळ छ। वा। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। आपण कर्मे करेर अधिकारी छा, आंग काई छ, वो आपणे काई कळेनी। कळच काई? कारण हाई कळेनी, बाप चलेगो आज 12 दन वेगे। बाकी प्रेम लगायवाळा सारी छ, पण मार भेनेऊन भाईऊन बाप छेई। का? कोनी कळी रे भिया बापेरी माया। बेटी बेटा सारू ओरी झिजायो काया। वा वा। बाप छेनी अब बाबाला केला गिया। कोनी कळी रे भिया बापेरी माया। बेटी बेटा सारू ओरी झिजायो काया। बाप चलेगो बाबाला केला गिया। आहा। कोनी कळी रे भिया बापेरी माया। बेट बेटा सारू ओरी झिजायो काया। बाप चलेगो बाबल आब केन किया। महाराज केवाळ तो खूब कछ, कारण बापे असल्याची किंमत नसल्यावर कळते। सज्जनो, म हमेशा केतो, बाप आपणे सारू ATM card छ। कुणसो कार्ड छ? हा, ATM। बाप आपणे सारू ATM card छ। हा। कारण ATM रविवारी बी चालच ना? काई बी। रातवाळा बी। चालच। ATM रातवाळा बी, पण बँक रातवाळा चालेनी, बँक रविवारी चालेनी, पण ये बाप ATM दाखल छ। अधरात पिसा मांग बापेन, अधरात वठाडन क, रविवारी क, बा, हाई बाप आपण इच्छा पूर्ण करेवाळोच करताणी। हा। महाराज बापेर माया कोनी कळी। कारण बेट बेटा सारू ओरी झिजायो काया, हा, बाप चलेगो बाबल आब केन किया रे। हा, लोक केवाळ तो छ। कारण एक मनख्यार जोवत उणीव हूँ। वाक्य सांभळो, यूट्यूब पे कार्यक्रम जारो, थोडा शांत सांभळा। हमारो नायक साहेब बंसी नायक, इंदु समती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। करताणी केच, सर्व काही आहे याची जाणीव आहे, सर्व काही आहे याची जाणीव आहे। बाबा तुम्ही नाही एवढीच उणीव आहे, बाबा तुम्ही नाही एवढीच उणीव आहे। महाराज, स्वार्थाचा स्पर्श नव्हता, स्वार्थाचा स्पर्श नव्हता, विकासाचा ध्यास होता, माणुसकीचा तो परीस होता। हा, माणुसकीचा तो परीस होता, पण देवासमोर आमचा इलाज नव्हता, देवासमोर आमचा इलाज नव्हता। हा, कारण तम देखो, पुन्हा पुन्हा मनख्या मळेनी। हा, आणि करताणी काई छाई जीवन पुन्हा मळच काई? आहा। कोनी कळी रे भिया बापेरी माया। बेटा, बेटा सारू ओरी झिजायो काया। बाप चलेगो बाबाला। आहो। करताणी ए भजने बदल हमारो दिलीप पवार भिया, गोरसेना, विलास भिया, बराबर, विलास भिया पवार, हमारो भिया गोरसेना तालुका अध्यक्ष, शेनगाव, इंदु समती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। खूब काही प्रेम छ हमारो विलास भियारो, हमने फोन कीधो, श्याम भियारो, हमारो यूट्यूब वाळो भाऊ, काई नाम? अनिल भाऊ। अनिल, कारण जाधव छ काय? हाव, हाव। भाऊकी छ तमा। भाऊकी। हा। हा, सज्जनो, आपण से भाई भाई छा, सज्जनो, श्याम भियारो प्रेम। कारण अडचण, आतरी अडचण छ श्याम भिया, काही केतो ही नाही। हा, कारण येतनेर माई कार्यक्रम सुरू छ, 6 वाजे ताणू येतनेर कार्यक्रम सुरू। एक तो आपणे न गोरमाटीन कोई लेन यूट्यूब पे कार्यक्रम झालो, पण कोईतरी विद्वता छ करन होतं, चालूच आपणो। चार ठाणार यात्रा छ, येतनेम कार्यक्रम, पण हमार श्याम भियार खूब आग्रह र, म के लागो देख्या अब, आतू, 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 भिया के लागो 8नच टच हो। 8नच टच हो। तरी हम 8न आवगे, आठेन पाच मिनिट कमी रेता। हमारो विलास भिया, सारीरो प्रेम छ महाराज, म लारेर वाळा आये तो भजन भी वेगो, कीर्तन भी वेगो, मन भी खूब आनंद वाटो। करताणी के सज्जनो, ये भजने माईती आछी वात ला। बापेर माया कळेनी। अन बाप चले जा, बाप केनी केतो। बाप केनी केतो आयनी। अन केनी दुसरे न बाप केहेती बाप वेनी। बाप केहेती बाप। बाप वेनी करताणी, हा। बापेर माया कळी कोनी कळी। कोनी। कोनी कळी रे भिया बापेरी माया। बेटा, बेटा, ओरी काया। बाबा तारे बाबा के घर की। ए राता दन बापू रे कामा कीदो। ए हो। बाल बच्चाना सिकायो खरो पूजो। ए आगली मा बळगी ओरी काया, कोनी कळी रे भैया बापेरी माया। बेटा बेटी तारे ओरी दिनार माया। बाबा तारे बाबा के घर की। सज्जनो, वाक्य ध्यान रखाडो। मग हमेशा केतुर बाप मनख्यान संघर्ष शिकावच, बाप मनख्यान संघर्ष शिकावच, याडी संस्कार शिकावच, गुरु ज्ञान शिकावच, अरे राय पस लोक शिकावच। वा, वा। पाणी नाक, पाणी जशको। हा वा। जशक पाणी नाक। नाक। केपर? भीतेप कोनी। हा हो नी। हा। का? ये लोक शिकावच महाराज। आछी वात शिकायवाळ भगवंत याडी बाप। वा। येच दुसर कोई छे। करताणी याडी बाप बाल बच्चान मुद्दो शिकावच। हाव नी। बाप रीश करच, बाप रीश। वा। हा, पण सज्जनो, बापे रीशेम सुद्धा प्रेम रच भेन काई। बापे रीशेम सुद्धा प्रेम रच। आणि बाप रीश करच फक्त बेट बेटा रा छोयणू करत आहे। हाव नी। कोण काई करेच? तरी कच डोक डोक रा रे, मन काई करेच बेटा हो? तारे सारू करू। मग तारे सारू करू छु। पण उलट वात छ, छिचापरून कळी। छिचापरून कळी नी। हा, हा। मार मन नाळी करद कच, उद्दीय करल यलच, उद्दीय कर यच, रोडेर करीन बंगला बांधच, बापे माईती नाळी वच, आणि वोपर नाम लगदच। काई? पितृछाया। पितृछाया। आणि याडी बापे नाळी येन दिय कर येचन बांध मेलो पितृछाया। येन छाया कच? अरे, सज्जनो, बादेम काई करो छो रे? आबा छोरो, life is a game played, life is a song. हा, हा। जीवने मा छोरो, छिजा पर तम आंग बेसे रे ती रे। म तमार तमने देखन मन सरा सदर छ। ये वातेर गरज छ, घिसी पिटी वाट लारेरी कतरी क्यों कर्या महाराज? वा, वा। हा, जीवने मा छोरो, जीवने आछो रो, मर जाय आपण काई कर्या? हा, जीवने आप लाईफ जीवन जगानी आछो। हाव। बादेम काई कर्या छे? हा, बादेम पछ काई छे? 12वी चलेगी। चलेगी। 10वी चलेगी। हाव नी। शाळाम जान शाळा करना के? वा। काई शाळाम जान शाळा करणू, शाळा करणू? शाळाच करणू। शाळा न करणू, पण हम काई किदे? शाळा करना। जान शाळा करना के? वा। ये ड्रेस मार लागला। हा, कोई शाळाम जान शाळाच करेवाळो, कोई साहेब हेगे, कोई पोलीस हेगे, वकील हेगे, डॉक्टर हेगे। हम गारगोटी रमे होडी जान। हा, तम गारगोटी रमे, काकडी रमे, बोर इणे। हा। करणे टाळे वजाते। तमारो केतोय नी आता काई काई की। हा, हा। करताणी के सजनो। वा, वा। हा, का? हाई जीवन पुन्हा मळेनी। मळेनी। जीवन पुन्हा मळेनी करताणी केच। कोनी कळी रे दादा बाबा। बेटा, बेटा, तारे होरी, बेटा, बेटा। बाबा तारे रे, बाबा के रे की। ए, राता दना रे बाबा, उतो जागो। ए, हाय। के तो बेटा ना बेटा सुधो वागो। काई की रे लोका तो ना भिया। ए, कोई रे भिया, बाप रे बाया। बेटा, बेटी, तारोरी, बेटा, बेटा। बाबा चाले रे, बाबा के रे की। हा, भिया, रात दन बाप जागो। हा, कारण बेटा केतो तो भिया तम आछो वागो। वागो। काई के रे भिया, तमे नामेन, वा। काई के बाप कशी स्वर्ग फक्त आछो वागो। हा, कारण तम न कमाय तो घोरचे, कमाव जो कोण गमाव मत, याडी बाप कमाव। नाम तरी रे चाय कच। हा, नाम तरी रे चाय। हा, नाम तरी रे चाय। काई काई कच नी, अरे, तू मरे लोक रोई चाय। वा। तू मरे रोई चाय। रोई चाय। फुल पेमेंट करा, महाराज मरे तो कोण रो? हाव नी। मरे घणे लोक रोय। वा। वर घरेवाळ केला, महाराज मरे कोणी रोय, तू मरे रोय, कोण रोय? कोण रोय? शेरांगाडी ढाबा वाळो रोय। हाव नी, का कोनी आय कर? को काई? हाव। का कोनी आय कोनी? पठाशा वडारी। हाव नी। अशी वधारी करन मरे तर काहीच। हा, हसे सरू कोनी केरो, काहीतरी नाम कमावा। वा, वा। हा, काही जीवन पुन्हा मळेनी। हावनी। हा, करताणी हे बाप छ। का शेता माझी माझी खोप, त्याला बोराट्याची झाप। तेथे राबतो कष्टाने माझा शेतकरी बाप। लेतो अंगावरी चिंध्या, खातो मिरची भाकर। काढी उसाचे पाचट, जगा मिळाया साकर। हाई बाप रच, पण बाप बादेम कळेनी। हा, बादेम जर कळगो भी, अन पछ काही मळच काही? मळेनी। मळेनी। करताणी आछी वात सोतावेन घडाव। पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। आछी वात याद घडावू लागछ, ओरे सारू ते आछी जाणू लागछ। आछी वात याद घडावू लागछ, ओरे सारू ते आछी जाणू लागछ। आछी वात याद घडावू लागछ, ओरे सारू ते आछी जाणू लागछ। ए, आछी वात याद घडावू लागछ, ओरे सारू ते आछी जाणू लागछ। आछी वात याद घडावू लागछ, ओरे सारू ते आछी जाणू लागछ। विलास भ्या, आछी वात घडावू लागछ, वेनी। वेनी। हा। छिचा पर येणो वेगळो। घडाणो वेगळो। घडाणो वेगळो। वेगळो। अब। हा, घडायवाळेन ओन मालम छ। वा। काई कष्ट करू लागछ। येणो म्हणजे येणो। येगे मोठे येगे वाया कर नाखे, क छिचा पर नाळ येगे कुकडीर नाई। काई मतलब? आंग, आंग लार, म कोनी केरो, प्रमाण छ। तुका म्हणे झाले कोंबडीच्या परी, पुढं ती उकरी लाभ नेने। वा। हा, हा, कारण मुर्गी के बच्चे घनदाट, मुर्गी के बच्चे श्रावण महीने में घनदाट। श्रावण गया भाद्रपद आया, कोई ले गई चिल्ली, कोई ले गई बिल्ली, हो गई बाटाबाट। हा, कुकडीन विचारे। एकलीच रेगी। हा, एकली कोनी म्हणून विचारच लोक। हावनी। या, कच लगे छिचा पर? को। बोडी कच? को। को। काई कर रे? को। को। को, को, को करण। वसो तमार हमार जीवन छ सज्जनो। को जावळो। हा, काहीतरी बालबच्चार नामेम काही छिचा पर नोकरी लागे, आछो काही ओन शिकाय, फुकट नोकरी लागे, म्हणून शिकावू लागत, संस्कार घडावू लागत, ओन ध्यान रे देऊ लागत। हा, करताणी भिया, आछी वात आत घडावू लागत, अन ओरे सारू दे झिजाणू लागत। झिजाणू लागत। हा। एक दृष्टांत कूछू सोपा। हा। गुलाबेर फूल सुगंध छ क छे? हा। तोडली देकी वास आवच? हा, हा। तोडली देकी? जाधव साहेब? आयेनी, प्रॅक्टिकल ध्यान करो तम। गुलाबेर फूल सुगंध, पण तोडली देकी वास आवच? आयेनी। भेन तोडली दे, नाके कन लेल दे तो वास आवच भो? तोडली दे, नाके कन लेल दे तो वास आवच? हा, हा। आयेनी, हेन कोण लागच? तम प्रॅक्टिकल, हे प्रॅक्टिकल करन देखो हो। हा, शिकेवी छा पण सुधने छा। गुलाबेर फूल तोडली दे, वास आवच? आयेनी। हा। नाके कन लेल दे। श्वास खिचे चोय वास। वास आवच? आयेनी। हेन कोण लागच? हावनी। ई एगो गुलाबेर फूल। एखादी कतरा मरे। कतरा मरे। वा, वा। हातेम लेणू लागच? गरज छी। छेनी। हेन कोण लागच? गरज। छेनी। हसे सरू कोनी, हसा खेळा पण शिस्त पाळा। वा, वा। आछी वातेन प्रयत्नेती घडावू लागच अन भला वात आपोआप वच। हावनी। कतरारो ढोर सडो हो, आपोआप वास आवच। अन आछी वात प्रयत्न करू लागच करताणी। आछी वात घडावू लागच, ओरे सारू झिजाणू लागच। आछी वात घडावू लागच, ओरे सारू झिजाणू लागच। ए जमीनेम पीक लाये वासा। ए हाय। मशागत ओरी कळू खाता। ए बियाणो आछो लगाडू लागत, ओरे सारू झिजाणू लागत। घडावू लागत, ओरे सारू झिजाणू लागत। आहा। शेतीम जर मेहनत करे हमार शांभ्या, वो तो हमार कणच आयो तो मस्त शेतीम मेहनत कीदो शांभ्या। हा। हाव। मोगम, मोगम कोई, हायनो डवरा हाकाल नाके, मोगम पाळी घाले, मोगम नांगरे तो जमच? जमेनी। वन पदशीर नांगरन, वखरन, काडी, कचरो इणन, पुन्हा बियाणो आछो लावणू लागत जन उतार आवच। हावनी। हा, हा। उतार, न तर काही काही हमार भजन्यार होते केर काम छे। पाणी चालू होतं। पेरे के बी पच निकळच, लांबडी आंगाडी निकळच। हावनी। कती उतार आहे? कारण मेहनत छे। जल्दी लियाय भाऊच्या। करतानी केच महाराज, आछी वात घडावणू लागच। हा, जसो मशागत करणू लागच, काई करणू लागच? हा, विचार करणू लागच। ए विचारेती कष्ट करन आपणेन ए चीजा पर घडावणू लागच, तो तेरवी गरज। तो पुण्यतिथी खरे बापू, न आत्यांग घणो अवघड छ। आत्यांग मुकाबला, मुकाबला तो छ, पण येरे आंग जातानी लोक लगाव गाना के। काई के? लगाव गाना महाराज काई छे। लोकून काई वाटच आपण हासलीदे मजी परमार्थ वेगो। हासलीदे मजी भजन वेगो। वेगो। निस्ता हासेप नी जाणो। ओर माई काईतरी मार्मिक शब्द रेणो, जीवनेरो सार्थक रेणो। वा, वा। हा, का निस्ता जागेर छ काई आपणे? कोनी। जागेर कोनी नी। हा, कारण टाइम व्यर्थ घाले, time is a money, time is a gold. हा, गेलेला अन्नाचा कण कमवू शकता, पण गेलेला क्षण परत येत नाही। हा, वा। वाक्य सजवून हास्य सुरू करतानी केच, आछी वात आता घडावणू लागच, घडावणू लागे। ए आछी वात आता घडावणू लागच, ओरे सारू। आछी वात आता घडावणू लागच, ओरे सारू। ए आछो घडायू हुनकी माता। ए बससेन शिक्षण दिने वो सेता। ए करतानी नाम वरो गाणू लागच। ए आछी वात आता घडावणू लागच। हुनकी माता नाईक साहेबेन घडाय महाराज। वो घडाय। घडाय। हा, कारण आज वरो नाम लाचा आपण आदरेती नाईक साहेब। कारण नायक केराय आपण। आपण नायक केराय। येते, अंगाडी बी नायक नसा बी येते आपण। येते। पण भोळे मनख्यार। हावनी। पण खरो नायकी, खरं नायकी म्हणजे हमारो विलास भायान मालम। खरं नायकी म्हणजे काई? हावनी। राजकारणी मायरो हिसो। वा। समाजकारणी मायरो हिसो। हिसो। हा, नायकेन गुंडेवाळो हडका दच कचन। हावनी। आओ। हा। हमारो जुनो प्रेमी, घणो जुनो झिलकरीच। हमार कैलास महाराज, वो भी भजन बोल रे, कार्यक्रम कर रे छे। हाव। हा, खूब। हा। महाराज, गुंडीवाळो हडका म्हणजे आपण हडकात लेन भेटेचा। हाव। गुंडीवाळो हडका म्हणजे काई? गुंडीवाळो हडका म्हणजे शिक्षणे मायरो हिसो। वा। आरोग्य मायरो हिसो। हिसो। अर्थकरणे मायरो हिसो। हिसो। हाई गुंडीवाळो हडका। आणि येरे सरू लढेर छ। आणि येरे सरू लढेन सुद्धा हुशार मनक्या लागत। वा, वा। लढेन सुद्धा हाई बगर हत्यारे लढाई शोभा के गोसे नी। कुणस लढाई छ ई बगर हत्यारे छ। हा, हा। पाणी दो। टाइम येगो तो मन के दो बेन काही। आछी वात आता घडावू लागत। ओरे सारू, आछी वात आता घडावू लागत। ओरे सारू। करतानी तम बेटान घडावो। जगे माई वोरो दिवो लगावो। ए शिवदास केरो वोन केवू लागत। आछी वात आता घडावू लागत। करतानी बालबच्चा घडावा तो आपण हाई ओंदुरो हातेम आपणो भविष्य छ। वा। वो जर आछे रेगे तो आपणे काही पूत सपूत तो धनसंचय क्यूं और पूत कपूत तो धनसंचय क्यूं? हा, कारण बेटा जर मूर्ख वेगो तो पिसा कमान फायदो छेनी। छेनी। अन बेटा विद्वान जर वेगो तो पिसा कमायेर गरज छेनी। छेनी। आपोआप आवच। आपोआप आवच। अन मूर्खे सारू कमान फायदो छे। छेनी। करतानी केच प्रभुरो नाम ला। वा। प्रभु कार्य छ। कारण आता नाम ओन कामी आळोच। करतानी सेवा भाया, सुख दुख मोती वाळो किया रे केना, मतलबी दुनिया बेठी लुटेना। सुख दुख सेवा भाया किया रे केना, मतलबी दुनिया बेठी लुटेना। सुख दुख सेवा भाया किया रे केना, मतलबी दुनिया बेठी लुटेना। सुख दुख किया रे केना सेवा भाया, मतलबी दुनिया बेठी लुटेना। बेठी लुटेना। का न जमरो तो बदला नाही कुछ। सुख दुख केन क्या तम देखो, कारण दुनिया व दुनियान सुख दुख केर छे, समाजेन केनी केर छे चा। कारण चाणक्य नीती कच पाच वात केनी केर छे। चाणक्य नीती कच पाच वात, अर्थनाशम मनस्तापम। हा, गृहिणीच घरे मायरो काही बिघड गोय, पिसा चले गोय, मनेन ताप यो गोय, अपमान किदोय, सन्मान किदोय, पाच वात केनी केर छे चा। सुख दुख का? जेरो भरोसो घणो भिया ऊच तथा धोको। फुकटेरे वेळे पर सजाताणी मोखो। खरो खोटो भाया अब किया रे केना। मतलबी दुनिया बेटी लुटेरा। सुख दुख मोती वाळो किया रे केना। मतलबी दुनिया बेटी लुटेरा। करताणी सेवा भाया, जेरो भरोसो घणो ऊच दच धोको। संकटेरे वेळे पर सजाताणी मोखो। वाह। खरो खोटो अब किया रे केना। केना किया खरो? महाराज, काई कळरो कोनी, करता ही जीवन पुन्हा मळेनी। प्रभुरो नाम ला, कारण नामेशिवाय, कारण जीवनेरो सार छे। करताणी केच, महारोगेरी खरी दवाई रे, भजो गोविंद हरे माई राम। महारोगेरी खरी दवाई रे। महारोगेरी खरी दवाई हो। सज्जनो, प्रभुरो नाम, सेवा भायार नाम, भजन, भजन म्हणजे काई का? लूट सके तो लूट ले, लूट सके तो लूट ले। वाह, वाह। राम नाम की लूट। वाह, बठे। पाछे फिर पछताएगा, प्राण जाएगा छूट कबीरा। ए, प्राण जाएगा छूट रे, प्राण जाएगा छूट कबीरा। ए, प्राण जाएगा छूट रे। हो, हो, हो। करताणी सज्जनो, जीवनेम काई छे, एकमेकेती प्रेमेती रा, बाल बच्चान शिक्षण संस्कार दा, याडी बापेर सेवा करा। करा रे। करताणी केच, अतरा जर कोनी जाय, 3 मिनिट आप चालू बंद करेन जावच। करताणी केच पुन्हा बोले आपण। का की संस्कार शिक्षण येतेर गरज छे, याडी बापेर सेवा हाईत गरज छे, येत देव छ, बाकीर देव कत देख्या। अतरा बोलतो मार सेवा मात समाप्त करू। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय गोर, जय गोर।